साइंस क्लास 4 अर्थ एंड इट्स रोटेशन। धरती छा आहे? धरती हिकु आसमानी गिरह आहे जेको सिज जे चौधारी फिरे थो। धरती आने जी शक्ल जहिड़ी हूंदी आहे। धरती ॿिनि जॻहुनि खां वेठल हूंदी आहे जंहिंखे असां कुतुब चवंदा आहियूं। उहे कुतुब कहिड़ा आहिनि? साम्हूं ॾिसी सघो था, हिकिड़ो पासो उत्तर कुतुब आहे, ॿियो पासो ॾखिण कुतुब आहे ऐं विच ते हिकिड़ी ख़याली लीक आहे जंहिंखे असां सिंधीअ में ख़ते इस्तवा चवंदा आहियूं ऐं इंग्लिश में उनखे इक्वेटर चइबो आहे, जेका बिल्कुलु विच ते आहे। उन खां सवाइ धरतीअ मां हिकु ख़याली लाइन गुज़रे थी जेका ॾखिण कुतुब ऐं उत्तर कुतुब वटां गुज़रे थी, जंहिंखे एक्सिस चइबो आहे। जेकॾहिं धरती सिधे नमूने सां जेका रोटेट करे हा, गर्दिश करे हा, त छा थिए हा? छो त धरती थोरी झुकियल नमूने सां गर्दिश कंदी आहे। पहिरीं ॻाल्हि आहे त धरतीअ जे सभिनी हिसनि ते छा थी पवे हा? हिकु जहिड़ी रोशनी पवे हा। पोइ उन खां पोइ धरती ते छा थिए हा? जेकॾहिं धरती हिकु जहिड़ी रोटेशन हासिलु करे हा त जेकॾहिं धरती हिकु जहिड़ी रोटेशन सां हले हा त ॾींहुं ऐं राति बिल्कुलु बराबरि हुजनि हा, यानी 12 कलाकनि जो ॾींहुं हुजे हा ऐं 12 कलाकनि जी राति हुजे हा। ऐं असांजी इन धरतीअ ते का बि मौसम न हुजे हा। जीअं 4 मौसमूं थींदियूं आहिनि न, ऊन्हारो, सियारो, सरउ, बहार, इन्हनि मां असां का बि मौसम महसूसु न कयूं हा। इहे मौसमूं छा जे करे थियनि थियूं? कहिड़ो सबबु आहे जो धरतीअ ते ऊन्हारो, सियारो, सरउ ऐं बहार जहिड़ियूं 4 मौसमूं थियनि थियूं? उहे सबबु असां हेठि बयानु कयूं था। पहिरीं ॻाल्हि आहे त धरती कुझु जॻहुनि ते झुकियल आहे, टिल्टेड आहे। 23.5 डिग्री धरती हिकु पासे ते झुकियल आहे, जंहिंखे असां धरतीअ जो टिल्ट चऊं था ऐं गर्दिश बि उन जे हिसाब सां करे थी। ॿी ॻाल्हि आहे त धरती हमेशह सिज जे चौधारी गर्दिश करे थी ऐं पंहिंजे महवर खे फिरंदे फिरंदे सिज जे चौधारी ओलह खां ओभर तरफ़ गर्दिश कंदी रहे थी ऐं धरतीअ जी चौधारी जीअं सिज जे चौधारी जीअं ॿिया ग्रह गर्दिश कनि था। ऐं जॾहिं धरतीअ जो उत्तरियों अधु गोल झुके थो सिज वारे पासे ॾे, छो त उनजो असां पढ़े सघूं, सिज वारे पासे ॾे जॾहिं झुकंदो त उन ते सिज जी गर्मी ऐं सिज जी रोशनी घणे खां घणी पवंदी, त उन हीअ उत्तरे अधु गोल ते ऊन्हारो थींदो। हिते तव्हां ॾिसी सघो था त उत्तरियों अधु गोल सिज जे साम्हूं आहे ऐं सिज जी गर्मी तमामु घणी उन ते पवे थी। ऐं जॾहिं त ॾाखिणियो अधु गोल सिज खां परे आहे, जंहिंजे करे उन ते सिज जी गर्मी ऐं रोशनी घटि पवे थी, त उते सियारो आहे। जॾहिं उत्तरों अधु गोल सिज खां परे थी वञे थो त सिज जी रोशनी उन ते घटि पवे थी ऐं उन जी गर्मी घटि पवे थी, जंहिंजे करे पोइ उन इलाइक़े में वरी सियारो थिए थो। इन खां सवाइ उत्तरी अधु गोल में सियारो कीअं थिए थो? जॾहिं उत्तरियों अधु गोल सिज खां घणो परे थी वञे थो त उन पासे सियारो थिए थो ऐं साॻे वक़्त में वरी ॾाखिणे अधु गोल में ऊन्हारो थिए थो, छाकाणि त सिज ॾाखिणी अधु गोल खे वेझो थी पवे थो। उन खां पोइ तव्हां ॾिसी सघो था त उत्तरी अधु गोल में ऊन्हारो जॾहिं थिए थो त सिज बिल्कुलु उन जे साम्हूं आहे ऐं सियारे में सिज उन खां परे आहे।